अबे, ठंड के मारे त मोर गोड़ हालत नइ हे बे, सुन्न होगे तइसे लागत हे। चल बे, ह तो कुछ नो हे। अभी तो 1 घंटा कहिबे त 1 घंटा पानी में बूड़े रहि जाहूं मैं ह। साला आदमी अस धन कठवा अस। दो करिया करिया दिखथे ते काय बे? अबे माँ कसम ए तो अजगर हे बे। सब झन बढ़िया फटक्का फोड़े हबे दिवाली म? हाँ, मैं तो फुल फोड़े हंव। अउ तें हबे चकरी? का बतावंव भई रे, 500 के फटक्का लाइस मोर बाबू ह अकेल्ला मोर बर। बहिनी के 15 मिनट म सिरा गे। कुछ नी बाचिस, सब रफा दफा होगे। अइसना का फटक्का लेहे रिहिस जेन 15 मिनट म सिरा गे? ओ, ऊपर जाए वाला लेहे रिहिस ना, स्काई शॉट। अबे, मिर्ची फटक्का लेवाए रहिते त रात भर पुरतिस। चला, एको जगह बइठबो बे। ओ दिन के नचई के मारे गोड़ कसना पिरा होवत हे। कब? गोवर्धन पूजा के दिन के? हव, डंडा ल धर धर के भारी नाचे हन अउ शायरी उड़ाए हन। काय काय शायरी उड़ाए हस, त एको ठा बता। सबके डंडा रिंगी चिंगी, मोर डंडा म हुरसाए कांटा। सबके डंडा रिंगी चिंगी, मोर डंडा म हुरसाए कांटा। सबके डौकी गुड बाय कहे, मोर डौकी कहे टाटा। वाह भाई वाह, मजा आगे। एक ठऊ सुना। नवा नवा घर बनाए अउ छानही म ओइरे खपरा। नवा नवा घर बनाए अउ छानही म ओइरे खपरा। जे मोला झन नाच कही, तेकर कान के नीचे परही थपरा। आड़ गा मजा आथे भाई रे, एक ठऊ सुना दे। चल बे मोर दई ओती गन्ना मंगा हे, बिसा के लेगे बर लागही। गन्ना ल कहाँ बिसात रहिबे निपोर? चल एक ठा गन्ना के खेत देखे हंव, अपन अपन बर तीन तीन ठा उपकाबो अउ घर कोत निकलबो इती ले। एक झन बर तीन ठा मने चार झन हन, त चार तिया 14 ठा लागही। कति पहाड़ा म ते चार तिया 14 पढ़े हस रे? एला गुरुजी गणित नइ सिखोय सकिस, त ते काय सिखोय सकबे बे? चला ओती बेरा होथे। पहुंच गेन गन्ना के खेत म। अबे कै ठन उपकाना हे तेला त बता। सब अपन अपन बर तीन तीन ठा उपका लेवा। अउ बांधे बर रस्सी तो नी लाने पाएन रे। चला त पहिली रस्सी खोजा। अबे, ए जगह यम मोट के रस्सी हवे। त लेके आन बे। ए रस्सी के तो दू ठा आँखी हे रे। रस्सी के कइसे आँखी रही बे? ए रस्सी के तो जीभ तको लपलपात हे। जीभ लपलपात हे? हाँ, मुंह ला फारे फारे करत हे। आवन देखन बे। अबे भाग साला, ओह रस्सी नो हे बे, अजगर सांप हे। एक के गप्पा म लील दिही तोला। देखे, तेकरे सेतिर मोर दई बने कहिथे। काय कहिथे? दूसरा के चीज ले चोरी हारी करना बहुत बड़े पाप हे। भगवान हमन ला पाप करे से बचा लिस। आज के बाद कभू चोरी नी करन, ईमानदारी से काम करबो। हव, ते सही कहत हस भाई रे। ए साला बिमल के चक्कर म मैं आज अजगर के पेट भीतरी रहितें। चला त बजार कोती, उइती ले गन्ना बिसात घर जाबो। चला, चला। ए गन्ना ले, गन्ना ले, मीठा मीठा ताजा ताजा गन्ना। नाम हे मोर अन्ना, 24 घंटे चौकन्ना। एक घा खा के देखा, बार बार खाहा। माँ कसम कहत हन, लहुट के आहा। लेवा ताजा ताजा गन्ना हे। कइसे लगाए हस गा गन्ना के? 100 रुपया के तीन ठा रे गुड्डू। ए ददा, 100 के तीन ठा? दो दुकान वाला ह तो 100 के पांच ठा देथे गा। ओकर ह पातर पातर हे रे गुड्डू, फुसफुस ले हे, खाए म मजा नइ आए। नहीं गा, तोरेच असन हे। चार झन हन हमन, त चार तिये 14 ठ लेबो। 14 ठ नहीं बे, 12 ठ। हाँ, मतलब 12 ठ लेबो। के पइसा पड़ही बता? लेवा ना रे गुड्डू, तुमन तो घर के आदमी आ, का मोल भाव करिहा? 300 रुपया दे दिहा। 300 रुपया देबो, लेकिन 12 के जगह 13 ठ देबे। एक ठ ल चिखत चिखत नी जाबो गा, मिट्ठा हे धन सिट्ठा तेला। बिमल, ए बिमल, निकल बे, चल पुन्नी नहाए जाबो। बिमल, निकल न बे, पुन्नी नहाए जाबो। एती लेट होथे, अउ साला तेहा सुतत हस। का होगे बे? चिल्ला मरत हस साला हो। तुंहर पुन्नी के चक्कर म मोर मुन्नी उड़ जाही। कोन मुन्नी रे? अबे मोर बहिनी। लेन त उड़ जाही त का हो जाही? ए, भारी रोथे खिक्क कस ले, ओला नइ जानस तेहा। त रोही भर तो बे, का हो जाही? अबे इतना रोथे, इतना रोथे, जब तक 50 रुपया नी देबे चुप नी होय। ले न त 50 रुपया धरा देबे ना, का हो जाही? 50 रुपया लेथे ते अलग, ऊपर से दू पाकिट चिप्स देहे लागथे। त का होगे बे, दू पाकिट चिप्स दे देबे। दू पाकिट चिप्स तो लेबेच करही, ऊपर से बड़े वाला बिस्कुटो देहे लागथे। त का होगे बे, दे देबे। ए, चिप्स अउ बिस्कुट तो लेबेच करही, ऊपर से महंगा वाला चॉकलेटो खाहां कहिथे। ए ददा, तोर बहिनी के आंसू के भारी रेट हे यार। हाँ, त मोर दाई ददा मन ओला भारी खवाथे पियाथे, अब मोला देख ले, साला 8 आना के चॉकलेट तक नी पावां। ठीक तो हे बे, ते तो साला 8 आना का, 4 आना के पुरता तको नी हस। चला ना बे, जल्दी पुन्नी नहाए जाबो, साला हो बेरा करत हे। ए ददा, भारी जाड़ करत हे भाई रे, मोला तो कपड़ा ल उतारे के मने नी होत हे। जा ना तबे, कपड़ा सुद्धा तरिया म कूद दे। चलो, चलो, जल्दी नहाना हे, हमन तो उतार डरेन। सुन ना, अइसे करथन यार, दिया उआ झकाथन, पानी ल छूथन, अउ घर निकलथन। बाद म आके नहाबो भाई रे, माँ कसम भारी ठंड हे। अबे, पुन्नी के दिन नी नहाबे त साला कोन दिन नहाबे ते हा? आज एक दिन तो बढ़िया शुभ हरे, बिना नहाए नी जाना हे। अबे, ठंड के मारे त मोर गोड़ हालत नी हे बे, सुन्न होगे तइसे लागत हे। चल बे, एह तो कुछ नो हे, अभी तो 1 घंटा कहिबे त 1 घंटा पानी म बूड़े रहि जाहां में हा। साला आदमी अस धन कठवा अस। दो करिया करिया दिखथे ते काय बे? अबे माँ कसम, ए तो अजगर हे बे। ओ गन्ना के खेत में भेंटे रहन ती हरे कस लागत हे। चला चला निकला बे, भागा भागा, पानी ले बाहर निकला रे। साला बिमल एकर मड़ी ल धरे हस का बे? आज दिन भर ए पीछा करत हे हमर। दे धरे होबे त लौटाए ला। मड़ी ला तो नाग मन धर रहिथे बे। ए ह तो अजगर ए, एकर करा कहाँ के मड़ी? ए साला ह खवई पियई बूता भर करथे, मड़ी के एला कोई काम नी हे। हाँ, त एकर गर्लफ्रेंड के मड़ी ल धर के ले आए होबे ते ह, तभे दिन भर पीछा करत हे आज।